जय माता दी स्टूडियो वैनी। म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। नाच प्रोग्राम होता बगल वाला गांव में, उहाँ से मतल बावे गिरल बावे छाव में, देख रे अरवा। नाच प्रोग्राम होता बगल वाला गांव में, उहाँ से मतल बावे गिरल बावे छाव में। छठिया के गाना सुनू बाजत के नेबा, छठिया के गाना सुनू बाजत के नेबा। तलू के संचालू कर छठी घाट के नेबा, तलू के संचालू कर सोनभद्र घाट के नेबा, तलू के संचालू कर वैनी घाट के नेबा। म्यूजिक बाय डीजे उमेश छठी घाट अरवाज भीड़ बाटे लागल, देखे खातिर सभे बा पागल आयल। छठी घाट अरवाज भीड़ बाटे लागल, देखे खातिर सभे बा पागल आयल। छठी घाट मेला साल भर पलागल बा, छठ घाट मेला साल भर पलागल बा। तलू के संचालू कर अरा घाट के नेबा, तलू के संचालू कर वैनी घाट के नेबा, तलू के संचालू कर नौगढ़ घाट के नेबा। म्यूजिक बाय डीजे उमेश चलू अरवा दर्शन छठी माई के करे, उनके ही कृपा से सुखी सभे रहे। प्रेमी जवाहर भाई संगही में चली, छठी माई के जागरण रात भर करी। गाँव घर के लोग सभे गइल उहाँ बा, गाँव घर के लोग सभे गइल उहाँ बा। तलू के संचालू कर खलिया